बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे गाना सोशल मीडिया म काफी वायरल होवत हे। बड़े से बड़े सेलिब्रिटी वो गाना म वीडियो बनात हे। गाना ला सुकमा के रहइया लइका सहदेव दिरदो ह अपन स्कूल म 2 बछर पहिली गाए रहिस। वीडियो वायरल होए के बाद बॉलीवुड सिंगर बादशाह तक पहुंचिस। एकर ले बादशाह बेहद प्रभावित होइस अउ सहदेव ला चंडीगढ़ बुलाए हे। छात्र सहदेव दिरदो पेंदलनार म पढ़ाई करत हे। ओकर द्वारा गाए गाना ल कोनो ह सोशल मीडिया म डाल दिहिस, जेकर बाद गाना धीरे-धीरे हिट हो गइस अउ आज बड़े-बड़े सेलिब्रिटी ओमा ड्यूट करत हे। कुछ दिन पहिली बॉलीवुड सिंगर बादशाह ह वीडियो कॉल के जरिए सहदेव से बातचीत करिस अउ चंडीगढ़ आए के नेवता दिहिस। एकर बाद सहदेव ह अपन पिता अउ कुछ लोगन के साथ शुक्रवार के चंडीगढ़ बर रवाना हो गए हे। बेरा हे छोटे से ब्रेक लेके, आप मन देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।